आषाढ़ के तीज के गाना अभी भी आप सर्च करें इंस्टाग्राम पर, कम से कम आप सबके प्यार और आशीर्वाद से हमेशा 12 मास 10 को 15 गाना ट्रेंडिंग में रहेगा। ये बात भी हमके खुद अपना होता बहुत खुशी और गर्व होला कि अच्छा गाना ना केहू के बिना प्रमोशन से, ना केहू के बिना कुछ भी कहिए, भगवान शिव के कृपा से, माँ भगवती कृपा से, हमारे माता पिता के और आप सबके आशीर्वाद से आपके पसंद आवेला, जेकरा वजह से गाना ट्रेंडिंग में रहेला। ताज से एक महीना बाद भी जावे अब जब भगवान शिव के ब्रह्मवती चाची के माध्यम से हम सबने के गोरनिया जा तो काहे ना भगवान शिव के चरण में गो भाव लगा देते नहीं। ओकरा बाद जैसे आदेश रही आई एगो बड़ा खूबसूरत गीत गावल हमारे YouTube चैनल पे बालका सिंह पाड़ी ऑफिशियल हमारे YouTube भी चैनल बा, ओकरा माध्यम से भी गाना गईले बनी, उहे गाना सबके बीच गावे जा रहल बनी।